गारै कोटै दाइया जित्त मल्ल बाबा, कन्या दी सेवा लाई ओ जी। भगतो गार कोट दा जित्त मल्ल बाबा, कन्या दी सेवा लाई ओ जी। होई ऐ वैष्णो दा रूप जे माता, घर जित्त मल्ल दै आई ओ जी। बोलै वैष्णो वचन करै जित्त मल्ल गी ओ गल्ल सनाई ओ जी। जोगिया मंगी लै जो कुछ मंगना मेरे कोला, पूरी ऐ होई ऐ कमाई ओ जी। बोलै बाबा जित्तो वचन करै माता वैष्णो गी गल्ल सनाई ओ जी। देवी मैं तेरे वास्ते कीती ऐ सेवा, दे फल झोली पाई ओ जी। जा जोगिया दिन पुन्नेआ दै मैं लैना जन्म मेरा, कौड़ी ऐ नाम रखाई ओ जी। आखेआ होए घर जित्त मल्ल दै जन्मी ऐ बुआ, ओ तेरा नारियें मंगल गाही ओ जित्त मल्ल हो गारिया। बहुत खूबसूरत, बड़ा चंगा, बड़ा शैल। ग्रेटर जम्मू वर्चुअल दे पेजा उप्पर तुं'दे सारें दा स्वागत ऐ। प्रोग्राम साढ़ा डुग्गर दर्पण। हून थोह्ड़ी देर पैह्लें तुसें बाबा जित्तो हुंदी इक निक्की हारी कारक सुनी, और सनाने आह्ले कोई होर नेईं, रमेश जोगी जी। रमेश जोगी जी फोक च अपना इक टकोह्दा थां रखदे न, कारकां गांदे न। सोशल मीडिया उप्पर बी इं'दी कुछ कारकां चलदियां न, नाल रिकार्डिंग बी किश इं'दी कारकें दी होई दी ऐ। अज्ज असें इ'नेंगी थोह्ड़ी तकलीफ दित्ती ऐ अपने स्टूडियो च कि अस इं'दे कन्नै जेह्ड़ा साढ़ा लोक विरसा ऐ, कारकां, बारां, छिंजां, होर केह् आखदे, जागरना बगैरा, जि'यां सारा किश जेह्ड़ा अजकल लुप्त होआ दा ऐ। इ'यै नमीं पीढ़ी ऐ, इ'यै लोक हैन जेह्ड़े इसी लेइयै चला दे न अग्गें। उम्मीद ऐ कि अग्गें बी इसी लेइयै चलदे रौह्ङन। ते अस अपनी आने आह्ली पीढ़ी गी बी एह् गल्ल आखने आं कि मेह्रबानी करियै अपने विरसे गी, अपनी विरासत गी निं भुल्लो, इसी अपने कन्नै कन्नै रक्खो। रमेश जोगी जी, तुं'दा स्वागत ऐ साढ़े प्रोग्राम डुग्गर दर्पण च। Thank U. ते बड़ा शैल तुस गांदे ओ, परमात्मा तुसेंगी चढ़दी कलाएं च रक्खै। और बड़ा अच्छा ऐ कि कारक गांदे ओ, कारक भक्ति रस पूरा पूरा। थोह्ड़ा जेहा असेंगी, साढ़े दर्शकें गी थोह्ड़ा जेहा कारकें दे बारे च कि कारकें दी किन्नी केह्ड़ी किस्म ऐ, कारक केह् ऐ ते केह्ड़ी केह्ड़ी कारकां तुस गांदे ओ, ओह् जरा थोह्ड़ा जेहा सनाओ, दस्सो। प्यारी साध संगत, में जम्मू दा रौह्ने आह्ला, रमेश जोगी मेरा नांऽ ऐ। सो जिन्ने बी साढ़े चैनल द्वारा सानूं दर्शाया जंदा, सो लक्ख लक्ख शुक्र मनाने आं। उस माता बावे आह्ले दा बी लक्ख लक्ख शुक्र मनाने आं। एह् मां बावे वाली, तैनू केह् देना दातिये, बस तेरा दित्ता अस खन्ने आं। सो जम्मू एंड कश्मीर दे बिच बड़ी ही प्यारियां प्यारियां गायकियां होआ करदियां, कोई गज़लां गा करदे, कोई हिंदी सांग गा करदे, कोई कुछ तरह तरह दे गा करदे। मेरा विरसा जेह्ड़ा, में अपने डोगरे मंच कन्नै जुड़े दा, डोगरी जेह्ड़ी मेरी भाशा ऐ, मेरा बस इ'यो कहना कि देवी देवते, जिं'दे घरें बिच देवी देवते खेलदे, उत्थै कमी किसै दी नाई। जै। जिस घर बावे दा डेरा लग्गेआ, इक इक घरै च कलेश मुक्केआ। क्या बात। अंधेर गुफें बिच ओह् चानन करदा ऐ, ओह् दिंदा ऐ कलेश मुकाई। जि'नें घरें बिच कुल देवता खेढदे, उत्थै कमी किसै दी नाई। क्या बात है। सुनने आह्ले श्रोते जिन्ने बी डोगरी भाशा गी समझदे न, इस गल्ल गी, अपने कुल देवतें गी बढ़ावा देना चाहिदा। साढ़े कुल देवता जिन्ने बी हैन, जां बड्डे बड्डे लोक बी, जद तक कुल देवता दी थाली नेईं कड्ढी लैन, तब तक उं'दे बी कारज रास नेईं होंदे। कुछ लोक चोरी चोरी करी जंदे ते कुछ शरेआम को को करदे। सो बाबा कालीवीर जेह्ड़ा ऐ, ओह् इक पंछी दा रूप धारण करियै उ'नें ओह्कड़ा वचन कीता हा कि कलयुग दे बिच कोई बी कम्म करने कोला पैह्लें तुस बी जद तक को को निं करगे ओ, तब तक तुं'दी कोई बी जेह्ड़ा कार्य जेह्ड़ा सिद्ध निं होई सकदा। आखदे, माता धरतरी, पिता गाश, पिंड पुराशरी गोरखनाथ, नौ नाथ ते 12 पंथ, एक पत्तर की प्रकाश। पत्तर तोले ब्रह्मा के पास, ब्रह्मा देव पढ़ो पत्तर क्या चार विचार। ब्रह्मा बोले, हम ना जाने पत्तर का चार विचार। सो एह् पत्तर जेह्ड़े न, एह् देवी देवतें द्वारा होए न। देवी देवतें इसी बड़ी अच्छी अराधना कन्नै सारे लोकें गी जागृत कीते दा ऐ। गुरु गोरखनाथ दियां तुस किन्नियां कपीड़ियां सुनदे ओ, राजा मलिक जेह्ड़े न गुरु गोरखनाथ दे फल कोलू पैदा होए दे। बाबा कालीवीर दिक्खो, राजा मलिक दिक्खो, बाबा सिद्ध गौरिया दिक्खो, बाबा बिरफानाथ दिक्खो, कुसै बी देवी देवते दा नांऽ लैओ ते सारी एक ही माया। एक गुरु ओमकार, उसी वक्त धुंधा तार, ना सृष्टि ते ना संसार, सबसे पहले एक गोरख गढ़ी ने लिया अवतार। सो प्यारी साध संगत, डोगरी मंच गी, डोगरी बिच संगीतें गी ज्यादा परोई परोई रक्खो और अच्छे ढंग कन्नै गुआने दी कोशिश करो जी। मेरा बहुत अच्छे, बड़ी शैल गल्लां तुसें कीतियां, बड़ी शैल गल्लां दस्सियां। और वाकई अज्ज दी जेह्ड़ी पीढ़ी ऐ और अज्ज दी जेह्ड़ी माडर्न जिंदगी होई गेदी, ओह्दे च किश ना कुतै ना कुतै चीज़ें दी कमी ऐ। बिल्कुल। अस अपने विरसे गी भुल्ला ने आं, अपने संस्कार गी भुल्ला ने आं। जी। जि'यां तुसें कालीवीर जी हुंदा जिक्र कीता कि उ'नें आखेआ कि पैह्लें शुभ कार्य कोई बी करो ते नांऽ लेइयै करो। ते में चाह्ङ कि तुस इक कालीवीर दी बिल्कुल। बाबा कालीवीर, ये बाबा कालीवीर जब देता है ढेरों के ढेर देता है, जदूं लेंदा ऐ ते फिर उप्परली चमड़ी बी उधेड़ लेंदा ऐ। भागै दिए भगवान निये तेरा कालीवीर ना डिठा। एह् बाबा कालीवीर दे जन्म लीला पर उ'नेंगी, उं'दे कन्नै देवी देवतें दा आगाज होआ करदा, सारे ओह्दे वास्तै इक प्रसन्नता करदे, आखदे, भागै दिए भगवान निये तेरा कालीवीर ना डिठा, हत्थ गरेला सिर जलिए दा चिरा बागें च फिरदा डिठा, बागें च फिरदा डिठा कालीवीर जीभै दा बोलै मिट्ठा। हत्थ बाबा तेरे सोने दा गड़बा, फुल्लें बी गोदां भरियां। हत्थ बाबा तेरे सोने दा गड़बा, फुल्लें बी गोदां भरियां। मोइलियां मोइलियां कालीवीरै नै अरशा दा मोइलियां परियां। आखै खल्लै दा मोइलियां नागनियां, बाबा अरशा दा मोइयां ए परियां। बाबा कालीवीर जेह्ड़ियां तेरे चरणें च पेइयां, डुबदियां डुबदियां तरियां। जेह्ड़ियां बाबा हिंदुस्तान दे बिच गवाह न ओह् लोक जेह्ड़े तेरे चरणें च पेई गे, ओह् डुबदे डुबदे तूं तारे न। जितना दिया बाबा कालीवीर तूने मुझे, उतनी मेरी औकात नहीं। ये रहमो करम थे बाबा कालीवीर के, वरना मुझ में ऐसी कोई भी बात नहीं। क्या बात है जी, बहुत चंगा, बड़ा शैल। अज्ज तुस कुत्थै दिखदे ओ साढ़ा जेह्ड़ी एह् लोक विरसा ऐ, कारकां बगैरा जेह्ड़ा में जिक्र कीता, साढ़ी नमीं पीढ़ी कुत्थै एह्दा दिखदे ओ? कोई इ'नेंगी कोई सपोर्ट कुसै पासै कोई ऐसी? हां, सपोर्ट कोई निं ऐ, सपोर्ट कोई निं ऐ, पर जे में अपने बारे च में जरूर दसदा कि अज्ज दे लेवल दे बिच जम्मू एंड कश्मीर दे बिच में जम्मू एंड कश्मीर दे लोकें दा तैह् दिल तो शुक्रगुजार आं। अदरवाइज मिगी लाइव दिक्खन गे ते में उं'दा तैह् दिल तो शुक्रगुजार करना चाह्न्नां कि जिन्ना क मर्जी बड्डा जागरण होई जा, जम्मू दे बिच कलेर कैंट साहब बी आए, जां बड्डी बड्डियां हस्तियां लग्गियां इत्थै, और रमेश जोगी दा पैह्ला नंबर जेह्ड़ा कारके पर उ'नें चाढ़ियै रक्खेआ। क्या बात। जम्मू दे लोकें दा में तैह् दिल तो शुक्रगुजार आं कि ओह् वाकया मनदे न। ओह् आखदे भई जिन्ना मर्जी बड्डा जगराता कराई लैओ, जे कुल देवता दियां कारकां निं तुसें सुनियां ते अस कुछ बी निं सुनी सकदे। आदरणीय साढ़े चंचल बाबा जी अपने बीजेपी दे लीडर न जी, में उं'दे घर बी जगराता करी आया थोह्ड़े दिन पैह्ले। उ'नें आखेआ में बड़े जगराते कराए कि मिगी हून पता लग्गा कि बाबा कालीवीर मनाना बड़ा जरूरी होई गेआ। ते बड़ी बड्डी मंडी दे बिच में उत्थै गेआ जगराता करने आस्तै, उं'दा बी तैह् दिल तो शुक्रगुजार आं। जेह्ड़े लोक बड्डे बड्डे जगराते करवांदे ते साढ़े जैसे छोटे छोटे सिंगरें गी कारकां साढ़े कोला गुआंदे ते उ'नेंगी इक अस बक्खरा जेहा लुत्फ दिन्ने आं। ते जिसलै तुस दिक्खो कि केईं बारी मिगी यूट्यूब पर तुस खोह्लियै दिक्खो ते मेरे सामनै लाइव चौंकियां जेह्ड़ियां 200-200, 250 बंदा चौंकियां जेह्ड़ा इसलै करा दा। वाह। क्या लेडीज ते क्या जेंट्स। ते ओह् देवी देवते जेह्ड़े बराजमान होई जंदे ते मेरा बी दिल खुश होई जंदा, उं'दे पैरें पिच्छें अपना बी घर जेह्ड़ा थोह्ड़ा बहुता चली पौंदा। ते लेकिन जेह्ड़ी तुं'दे बाद दी पीढ़ी ऐ, मतलब तुसें, तुं'दे बजुर्ग करदे रेह्, कारकां गांदे रेह्, हून जेह्ड़ी तुं'दे बाद दी पीढ़ी, क्या ओह् इसी शुरू करग कि नेईं करग? क्योंकि हर बच्चा अजकल माडर्न बच्चा बने दा, पढ़ाई करियै जाना चांह्दा बाह्र, अपने विरसे गी कैरी करङन कि नेईं करङन? थोह्ड़ा जेहा मुश्कल होई गेदा, क्योंकि में अपनी गल्ल करना कि में अपने 11 भ्राएं बिच्चों कल्ला में गान्ना जी। अच्छा। 10 भ्राऽ मेरे नेईं गांदे हैन। 10 भ्राएं गी जां ते उं'दी बाबा कालीवीर दी कोई स्थापना निं मिली ते जां उं'दे कोल गायकी निं आई जां मां सरस्वती ने बास निं कीता। ते सरकार अग्गें में एह् अग्गें बेनती करना चाह्न्नां कि मेरे घर दो बेटियां न। अच्छा। मेरा अग्गें बेटा कोई निं सी ते में शुक्र करदा उस बाबा जी दा, एह् हून 20 साल बाद मिगी बेटे दी प्राप्ति होई ऐ। ठीक ऐ, मेरा बेटा 1 साल ते कोई 8, 9, 10 दिन दा होई गेआ। ते में ओह्दा दिल तों शुक्रगुजार करना कि में पूरी कोशिश करङ, बाकी में कुसै दे बारै आखी निं सकदा कि में चाह्न्नां कि मेरा बेटा कारकां गाए। क्या बात है जी, बहुत अच्छा। मेरे पिता जी दा नांऽ आदरणीय श्री कर्मचंद जोगी, में उं'दा बेटा जरमेश जोगी। मेरे पिता जी, दादा जी जेह्ड़े किरपा राम जोगी, उं'दी नांऽ पर में चला दा। ते मेरा बेटा जेह्ड़ा कनवर जोगी ऐ, में चाह्गा कि उसी में पढ़ावां ते लखावां, अच्छी पोजीशन पर पजावां, मगर गुआवां ओह्दे कोला में कारकां। क्या बात है जी, क्या बात। कोई कारक सनाओ होर। कारकां तुस जिन्नियां मर्जी सुनो जी, में बिल्कुल इ'यां कुसै मौके में गा दा होन्ना सरकार, ते मेरी पूरी बिल्कुल, बिल्कुल। हां, मेरी थ्रो होंदी ऐ देवी देवतें दे जेह्ड़े चौंकियां करदे, उ'नें में आखना कि तुस राजा मल्लिक दस्सो कुत्थूं सुनना चांह्दे ओ, काली वीर दस्सो कुत्थूं सुनना चांह्दे ओ। इक होंदियां इ'यां कारकां गाई ओड़ियां, ते इ'यां कारक गाई ओड़ी, इक इ'यां लिखी पढ़ी पूंजी गाई ओड़ी। साढ़े अंदर इक मैटल ऐ जी। जी, जी। ओह् बजुर्गें दा, में सतमीं पीढ़ी तों, मतलब कि मेरे बजुर्गें दी सतमीं पीढ़ी मेरे कन्नै चला करदी ऐ जी। ते कोई आशीर्वाद मेरे अंदर चला दा, कोई बी मिगी आखै, "मिगी राजा मल्लिक फलानी जगह तुस सनाओ, जां रखी, कोई बी चीज सनाओ," ते में उत्थूं पता निं केह् होंदा, जां ते देवी देवते। बस मिगी बी अच्छा लग्गा दा ऐ तुं'दे कन्नै गल्लबात करदे और सुनने च मिगी अच्छा लग्गा दा ऐ। Thank U जी। क्योंकि मेरा होर कक्ख निं, मिगी अपने विरसे आह्ले पासै इक ध्यान बड़ा अच्छा रौंह्दा ऐ जी। प्लीज सनाओ किश। एह् थुआढ़े जैसियां शख्सियतां जां थुआढ़े जैसियां मूर्तियां साढ़े हिंदुस्तान दे बिच चैनलें द्वारा जोड़ियै सानू जिन्ना हाईलाइट देवी देवते कन्नै सानू तुसें लोकें कीता, अस इ'यां अग्गें आई बी नेईं सकदे ऐ, वरना सानू कौन जानदा ही? नेईं, नेईं। सानू कोई बी निं जानदा। इस चैनलें द्वारा अस जदूं बी अस अग्गें आए ते चैनल दे 2-4 दिन तुसें पैह्लें मिगी अभिनव थिएटर च सुनेआ, जी, जी। जनाब हुंदे कन्नै अज्ज मेरी मुलाकात होई। ते जेकर उत्थै तुस मिगी नेईं सुनदे ते में अग्गें नेईं आई सकदा। सो राजा मल्लिक, राजा मल्लिक माता वाछल ते 12 ते 12, 24 ब'रे सेवा कीती, कोड़े कलंकें दे चरण धोई पीते, तां राजा मल्लिक डेढ़ फल पाया। हे राजा मल्लिक मंडल का धनी, लीले का सुआर, 14वां चौहान, चुबारे का दिया, सो दिए की बत्ती। सो दे राजा दा पुत्तर राजा मंडलीक, जेह्ड़ा मंडल का धनी, कालीवीर उं'दा वजीर होआ, और नरसिंह बी उं'दे कन्नै चले। राजा मल्लिक ते कालीवीर ते माता कालका दियां बड़ियां सारियां अच्छियां अच्छियां गल्लां होइयां। अच्छा। तो राजा मल्लिक दी में क्हानी शुरू कर लगा। आहा, हो, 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 भगतो गढ़ कलकत्तेआ दा चली पेई कालका, ते मंडी राजा दी आई ओ जी। माता कालका बावे साढ़े जरूर आई दी। माता कालका बावे बी जरूर आई, मगर राजे मल्लिक कन्नै बड़ी ज्यादा उ'नें उं'दे कन्नै इक सपोर्ट कीती दी। गढ़ कलकत्तेआ दा चली ऐ कालका, ते मंडी राजा दी आई। आखै काली वीरै कन्नै नार सिंहै ने पुच्छी लेई कालका माई। ए माता मेरी, तू केह् मंगनी ऐ साढ़े कोला, तू किश आई ऐ कुतै गवाई। माता आखदी, में राज निं मंगदी, भाट निं मंगदी, ते लीला बी मंगनी आं नाई। जेह्ड़ा दस्सै मिगी मंडलीक राजा, ते आप धरै कुल तारी। आखै जेह्ड़ी मंडी ऐ राजा त्रिप्पी परोई दी, में जन्नी आं छापे लाई। ऐसी हत्या में लानी राजा गी, सतयुग मिटनी नाई। बाबा कालीवीर ते नरसिंह दे वजीर बाहर बैठे दे, उं'दे कहने बिना पत्ता बी पर निं मारी सकदा, अंदर कोई निं जाई सकदा। उ'न्नै आखेआ, "जे तुसें मिगी अंदर नेईं जान दित्ता ते में इत्थै हत्या करी ओड़नी अपनी।" उ'न्नै आखेआ, "ए माता मेरिये, तूं इत्थै निं मरेआं। में तुगी आखां माता कालका, में तुगी दस्सना राजा जाई। ए राजे दे ने उच्चे उच्चे मैह्ल सुहामन, सो राजा दिया मंडी। आखै ओह्दी डाली डाली कन्नै नाग पलमदे न, शेर पाए दे न बंदी। राजे दे उप्पर चन्ननै दा पलंग डट्टा दा, अदालत करदा चंगी।" एह् महामाई, ओह् ते राजा गै बड़ा बड्डा ऐ, ओह्दे ते डाली डाली नाग पलमदे, शेर उन्नै बंदी पाए दे। उन्नै आखेआ, "जो कुछ मर्जी बंदी पाए दा, तूं मिगी इक बारी मला ते स्हेई।" माता कालका जिस बेल्लै राजे मल्लिक कन्नै मिलदी ते राजा मल्लिक माता गी पुछदा, "माता, केह् गल्ल खुंझन होई गेई मेरे कोला, जेह्ड़ा तुसें आपे आने पेई गेआ?" उन्नै आखेआ, "उ'ऐ केह्ड़ी कपला लैनी आ जेह्ड़ी लेई गे न मुगल कसाई।" सो एह् राजा मल्लिक दे बड़ी बड़ी लंबियां चौड़ियां क्हानियां न। जी। हां। बहुत अच्छे, बहुत अच्छे। मन नहीं करदा कि अस प्रोग्राम गी खत्म करचै, जी। पर मजबूरी दे समें दे स्हाब कन्नै। है ना, समें दे स्हाब कन्नै तुसें अपना बड़ा कीमती वक्त दित्ता और में तुसें गी सवेल दा चेज कराना हा। Thank U. और तुंदी अपनी भी मसरूफियात ही। जी, जी। ते लेकिन तुंदा बहुत बहुत शुक्रिया, ग्रेटर जम्मू वर्चुअल तुंदा इक बार फिर शुक्रिया अदा करदा कि तुसें असेंगी अज्ज इन्नी ज्ञान दी गल्ल सनाई, इन्नियां स्पिरिचुअल चीज़ां सनाइयां। दर्शको, तुसेंगी हत्थ जोड़ियै विनती ऐ कि इस प्रोग्राम गी दिक्खो ते कन्नै मैक्सिमम इसी शेयर करो, लाइक करो और साढ़ा चैनल, यूट्यूब चैनल उप्पर बी एह् प्रोग्राम आग, फेसबुक उप्पर बी ऐ, ट्विटर उप्पर बी ऐ ते इंस्टाग्राम उप्पर बी ऐ। अस बिल्कुल अपने रमेश जोगी हुंदा शुक्रिया अदा करने आं, इ'नें अपना कीमती वक्त असेंगी दित्ता। लेकिन मेरा इक वादा रेहा तुं'दे कन्नै कि असें इ'नेंगी इक बार फ्ही खेचल देनी और इक रंगारंग प्रोग्राम करना तुं'दे सामने लेइयै आगे। रमेश जी, तुं'दा इक बार फिर स्वागत, शुक्रिया साढ़े पासेआ, ते अस तुसेंगी इक बार फिर तकलीफ देगे। बहुत बहुत शुक्रिया। Thank you जनाब, thank U, शुक्रिया।